तो हेलो फ्रेंड्स, आज देखिए मैंने फिर से कितना सारा काम किया और चूल्हे पे बनाया मैंने वाइट सॉस पास्ता। तो भाई मारियो कुछ नहीं, लकड़ी ले। तो भाई ये बरोटे तो ले आई थी, वो कित गए ऊपर, ऊपर धरण जा रहा था। बाकी कितने चार चक्कर लग गए हैं। तो भाई ये लकड़ी आ गई है, कुछ ऊपर पहुंच गई दादा दरिया। और भाई यो मान लो छः चक्कर हो गए, तीन मन्ने कर दिए और तीन अन्नू ने कर दिए। बस उस पर आखिरी चक्कर करवा के बाकी की मैं अपने आप ले आऊँ। क्योंकि भाई फिर बस आखिरी चक्कर अन्नू कराएगी, उसके बाद मैं ले आऊंगी सारी। भाई ना तो म्हारे चूल्हे पर रोटी पूती, एक आधी बार कदे जी करे तै होया करे, नहीं तो नहीं। और मेरे बाल भी किसे ये न्यू है, चूल्हा बर जाएगा जाडे में, थोड़ा ठीक रहे। और वो पानी रख दे हैं, पानी भी गर्म हो जाए। न्यू तो म्हारा दो गीजर है, पर फिर भी कुछ तो यूज़ करे इसका। तो फ्रेंड्स, मैं लकड़ी लेकर आ रही थी और मन्ने सामी अंकल जी दीखे, तो मैं अपने छोले भटूरे बनाऊँ और छोले कुलचे, रोल। मिर्च तेज सी कर देना। मिर्च तो ठीक है, और डालूं? डेली कितना? सुबह से, सुबह से। आज ज़्यादा ठंडी है। आज मैंने इतना सूटर डाला। गाजर का। गाजर का भी है, मूली भी है। अंकल, मैं गाजर का खाएगा। और भाई अब हो गए, लेन में बन जाएंगे ये। कित? ये दोनों चली जाएंगी ऊपर। हाँ, इब गेर आऊंगी, रहन दे तू, मैं गेर आऊंगी। के टाइम हो गया? टाइम हो गया, 6 बज गए हैं। तो भाई हमने 3 घंटे हो गए लगातार लकड़ी ढोते, पर लास्ट की मैंने की करा, कट्टे में घाल के और माँ ने स्कूटी पे बिठा के ले आई ना फिर आती, क्योंकि इसमें आगे पहले दिक्कत हो रही थी। या ले जाऊँ तो चलो एक बार मैं ये भी निपटा दूँ सारी। मैं ये रह गई है, छत पर चढ़ा दूँ एक बार। और भाई कर दूँ लाइट बंद, घोर अंधेरा हो गया। कोई ना, इसमें देख लो। ये रही भाई, कुछ भी परे नहीं धरती। ओए, मैं डर गई, मैं फिर ना क्या चमका एकदम से। हाँ, परे ना रखी है कुछ। मैंने धोना है सर, तेल लगाया था मैंने सर में। और ओ भाई साहब, और मैं अपना जो लेके आई थी छोले कुलचे, और वो मैं बैठ के चूल्हे आगे तो आग बाल थी, वो खाऊंगी। और भाई, यो मैं अपना वो रोल बनवा के लाई थी, मैंने गरम कर दिया है, गाजर का अचार और प्याज और चटनी। चलो खा लेते हैं। ओए होए, मजे आ रहे तो भाई। नहा ली, पाँव सेक लो। अर भाई लो, मैंने सर भी धो लिया बहुत दिनों बाद, कम से कम भी एक हफ्ता हो गया था और मैंने सर नहीं धोया था। और भाई इब सर धो के थोड़ा रिलैक्स सा फील हो रहा है, क्योंकि कई दिन तो सोच रही थी मैं का सर धोऊंगी, सर धोऊंगी, पर टाइम सा नहीं लग रहा था, तो आज मैंने धो ही लिया सिर। मैं कहा चूल्हा बल रहा है, आगे बैठ कर सेक भी लूँगी। इब तक खैर या बुझण हो रही है, रही कितनी गई। लो भाई, आप भी सेक लो, आ जाओ। तो सेक लो भाई। भाई, मैं अपना खाना ले आई हूँ, आप भी खा लो। दाल, रोटी, मिर्च का अचार, गाजर और मेरा फेवरेट वाला रायता। छोंक लिया मन्ने हरी मिर्च और जीरे में, बस। और फ्रेंड्स, जब मैं खा पी के, अब मैं खा पी के ना और फिर सो जाऊंगी। कल करेंगे व्लॉग ना कंटिन्यू, तो बने रहिए व्लॉग में। देखो ये हमारी कैंटीन का हाल, ये तन्नू रही कैंटीन का हाल। हम कैंटीन में आए हुए हैं। और इशिता खा पी के मस्त सो गई। ए इशिता। भाई, सो गई थी मैं। और चलो इब अपने घरां चलें। इन्हें देख लो, पूरे स्वाद लिए जा रहे हैं। तो भाई ठीक है, अपने घर चली जाऊँ, क्योंकि 3 बज रहे हैं और 3:15 हो रहे हैं और मुझे नींद आ रही है, घर जाते ही सोऊंगी। ठीक है, अरे यो हिमांशी तो बाजरा देणा है। तो फ्रेंड्स, मैं कॉलेज तै आके और रेस्ट ही कर रही हूँ जब तक। और अब बज रहे रात के, कितना हो गया है, देखते हैं, 11:15 के आसपास का इसमें देख लूँ। 11:15 हो रहे हैं। और मैं अपना थोड़ा सा काम करूँ थी, तो चलो करते हैं। और भाई, अब मन्ने इस टाइम पर काम याद आ रहा है 11:15 बजे, क्योंकि मैं दिन में कुछ करती नहीं, ठाली पड़ी रहूँ। फिर रात ने मन्ने याद आ, मखा मन्ने तो नू भी करना था, मन्ने नू भी करना था। तो चलो एक बार मैं कर लूँ, बस थोड़ा बहुत रह रहा है। तो हेलो फ्रेंड्स, कल वाला व्लॉग मैंने आगे कंटिन्यू नहीं किया क्योंकि मैं सो गई थी और रेस्ट वगैरह कर रही थी, और फिर उसके बाद मेरा मन नहीं किया व्लॉगिंग करने का। और आज मैं नहा धो के और शॉल ले आई थी मैं नीचे से और तकिया, और अब थोड़ी देर, इतना धूप है, इतना सोऊंगी। मैं रात भी सोई रही थी, फिर मैं उठ के, खा पी के फिर सो गई। अरे मैं दोबारा उठ के खा पी के नहा कर ही फिर सो जाऊंगी। यो ही शेड्यूल है भाई मेरा, और कुछ ना है ज्यादा का। और भाई मैंने सोचा चलो व्लॉग कंटिन्यू कर लूँ अपना, और आप सभी ते इतनी प्यारी सी धूप दिखा दूँ। और ये भाई लकड़ी उस दिन आपने रात ना देखी हो ना देखी हो, वीडियो में अच्छे था, ये थी भाई वे, कुछ हमने नीचे रख ली थी, कुछ वे पड़ी, ये रही, कुछ ऊपर इन पड़ी है दीवार के। हाँ, और चलो मैं एक बार रेस्ट कर लूँ धूप में, अच्छे तै सिकाई कर लूँ अपनी। नीचे तो ठंड लग थी कमरे में, पर ऊपर आकर मजे आ रहे हैं धूप में। तो भाई रेस्ट करते करते मन्ने हो गई थी रात, सोते सोते। What I have made, white sauce pasta on चूल्हा। अब ठंड आ गई है भाई, अब देखना आप चूल्हे पे हम क्या क्या बनाते हैं, मंचूरियन, चाउमीन, पास्ता, हर एक चीज़, चिली पोटैटो, समोसे, पकोड़े, पराठे, रोटी, सब्जी, बहुत सारी चीज़ें बनेंगी अब इसके ऊपर। बन लिया बस ये, और आग भी बुझे ली है इसकी, और ना बनो। देखो, बहुत टेस्टी लग रहा है देखने में। तो आ जाओ फ्रेंड्स, आप भी खा लो। और मन्ने भी घाल के दे दियो। मैं बनाण माळ कस ना मानती, पर मैं घाल के खाण माळ कस मानू। और भाई, जब मन्ने ठंड लग रही थी, फिर मैं छत पर चली गई सोण, अर फिर नीचे आई, फिर मन्ने ठंड लगण लगी। मैं चूल्हे आगे बैठ गई, मन्ने फिर गर्मी लग गई। तो ये आप बताओ, मैं अपने इस बॉडी टेम्परेचर का के कर सकूँ? तो चलो, अभी इसने तार दूँ ना, फिर यो रखी रखी भी गाढ़ी होगी, ठंडी होगी जब, है ना, तो इसने उतार देते हैं। तो भाई, इसने बनाने के पीछे इन सारी चीज़ों का हाथ है, ठीक है भाई। और भाई, जब बनाकर मैंने खा लिया था पास्ता, और अब मेरी बारी है चाय पीने की, और पी लूँ, फिर उसके बाद देखते हैं क्या खाएंगे। बेरा ना आज मन्ने क्यों भूख लग रही है, कई दिनां में आज मन्ने भूख लगी है। कदे कुछ खाण ना जी करे, कदे कुछ खाण ना जी करे, पर सारी चीज चटपटी। बस एक चाय है मीठी चीज जो मैं पी लिया करूँ, या भी कती फीकी पिया करूँ मैं। अगर एक कप चाय है तो उसमें आधी ते भी आधी चम्मच चीनी, ना तो मैं कभी फीकी भी पी लिया करूँ, मन्ने फीकी ते भी कोई दिक्कत ना है। मन्ने मीठा बिल्कुल ए ना पसंद करया करे जिसने, वो है, मन्ने पसंद ही नहीं है मीठा। तो चलो भाई, देखते क्या खाएंगे। रोटी तो मैं खाण ते रही, पर देखो, मैंने कल भी रोटी ना खाई थी, आज भी ना खाऊं। तो भाई, यो हम कॉलेज में खाया करे, बाहर रेहड़ी पे बनवा के, और यो मेरा डिनर है भाई। चलो खा पी लूँ। और ये भाई पीछे सिलेबस वगैरह सब कुछ, पेपर आ रहे हैं, यो वैसे भी चिपकाए रहे हैं, सिलेबस है, इस पे टाइम टेबल वगैरह है। शानू का मेरा क्यूकर देखे। तो चलो मैं खा पी लूँ, क्योंकि रोटी तो मैंने खाई नहीं थी, यही खा लेंगे, कोई बात नहीं।